कि दुनिया के मेला में काहे तू हमसे छोड़वले हाथ रे, हमरो के संगे ले चलते अपने साथ रे। खूंटा उखड़ गइल बा गैया के, खूंटा उखड़ गइल बा गैया के, अब ई बछड़वा कहाँ जाई रे माई रे माई। वाह, आपने एकदम गर्दा मचा दिया। इस लय में आप गाना गा रहे हैं और सुनने वाले दर्शक इतना प्यार दे रहे हैं, बाकी सैल्यूट है आपको, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर आपको भी कि आपने इतना टाइम निकाला और